जय जोहार संगवारी हो, एक बार फिर स्वागत हे आप मन के हमर यूट्यूब चैनल आरुग सीजी मा। मैं मनीष साहू अउ मोर साथ हे मोर बहिनी पम्मी साहू। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। त तीन बार ले जय जोहार काबर बोलेस ते? हमर संगवारी मन छत्तीसगढ़ के रहवइया ए, तभो ले हमन ला जय जोहार नइ कहय। संगवारी हो, देखा तो हमर पम्मी बहिनी से कहात हे, आप मन जय जोहार नइ कहाव। त संगवारी हो, आप मन ह जितना ज्यादा हो सके कमेंट में हमर पम्मी बहिनी ला जय जोहार बोल दू। संगवारी हो, हमेशा की तरह आज भी आप मन के पास एक नया टॉपिक ला लेके आए हन, तो हमर वीडियो में बने रहो। संगवारी हो, आप मन तो जानत हो कि छत्तीसगढ़ प्रकृति के धनी हे। यहाँ लंबा लंबा खूबसूरत नदी अउ पहाड़ हे। त संगवारी हो, इही नदी ह इही बड़े बड़े पहाड़ ल जब चीर के निकलथे न संगवारी हो, तब बड़े बड़े जलप्रपात अउ झरना के रूप लेथे। छत्तीसगढ़ में लगभग 60 से भी अधिक जलप्रपात हे, लेकिन आज हमन ऐसे जलप्रपात के बात करबो, जहाँ तक जाए के रास्ता ला नक्सली मन ह रोक के रखे रहिस हे। आप मन तो जानत हो कि छत्तीसगढ़ ला धान के कटोरा तो कहिथे, लेकिन साथ साथ ओला नक्सलवादी गढ़ भी कहिथे, काबर कि छत्तीसगढ़ के बस्तर एरिया ऐसे हे जिहाँ नक्सली मन भी रहिथे। संगवारी हो, जैसे कि आप मन छत्तीसगढ़ के कहीं बाहर जाहू घूमे ला, त बोलहू कि छत्तीसगढ़ बस्तर एरिया से आहन, तो वहाँ के आदमी मन सोचही कि नक्सली एरिया करके, काबर कि अभी के जैसे हमर मन के साथ एक घटना होइस हे, हमन अभी गे रहेन, उज्जैन गे रहेन महाकाल के दर्शन के लिए, चार दोस्त गे रहेन। वहाँ हमन ला पूछिस कहाँ से आओ, हमन बोलेन कि छत्तीसगढ़ से, तो बोलथे कि अच्छा नक्सली एरिया। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ धान के कटोरा के नाम से तो जाने जाथे, साथ साथ नक्सली एरिया के नाम से भी जाने जाथे। संगवारी हो, एक ऐसे जलप्रपात हे जिहाँ जाए के रास्ता जब काम चलत रहिस हे, सड़क बनत रहिस हे, तो 17 ठो गाड़ी ला जला दे रहिस हे नक्सली मन ह। जब पता चलिस हे कि वहाँ के जलप्रपात के सौंदर्य बहुत अच्छा हे, तब हमर छत्तीसगढ़ सरकार ह अपन सशस्त्र बल के बटालियन बिठाइस, और जब वहाँ बिठाइस, तब वहाँ से नक्सली मन दूर भगिस। ओकर बाद वो रास्ता में आवागमन चालू होइस हे, हमर पर्यटक मन ह आइस गिस। संगवारी हो, वो जलप्रपात के नाम हे कोड़ाकल। ये केशकाल से 21 किलोमीटर के दूर में स्थित हे, कुएमारी का कोड़ाकल जलप्रपात। संगवारी हो, जब वहाँ पर्यटक मन के आना जाना चालू होइस हे देखे बर वो जगह ला, तो धीरे धीरे ये भी पता चलिस कि बरसात के समय में वहाँ एक बहुत अच्छा सौंदर्य दर्शन के लिए जगह हे, जैसे कि बहुत छोटे छोटे झरना देखे ल मिलिस। कम से कम आठ झरना अउ हे, जेन हमन ला वहाँ देखे बर मिलिस हे। सबसे बड़े तो यही हे कोड़ाकल के जलप्रपात, सबसे बड़े, ओकर बाद छोटे छोटे आठ अउ हे। संगवारी हो, आप मन देख सकत हो कि अभी तो एक जलप्रपात के बारे में हमन ला पता चले हे। ऐसे कतना छत्तीसगढ़ में ऐसे कतना जलप्रपात होही, जेकर बारे में हमन ला पता नहीं हे। काबर कि छत्तीसगढ़ प्रकृति के धनी हे संगवारी हो। यहाँ बहुत सुंदर सुंदर सौंदर्य स्थल हे, देखने लायक हे, जलप्रपात हे। संगवारी हो, अभी वहाँ जाए के कुछ दिन में हमर प्लान बनत हे, हमन वहाँ जाबो, फिर वहाँ के आप ला पूरा दृश्य आप ला दिखाए के बिल्कुल प्रयास करबो संगवारी हो, आप ला दिखाबो। तो आप मन हमर वीडियो में बने रहो। आप मन ऐसे अउ कौन कौन से झरना के बारे में जानथो, कौन कौन से जलप्रपात के बारे में जानथो, जेन ज़्यादा झन नहीं जाने, शायद आपके एरिया में कौन कौन से जलप्रपात पड़थे, वो ओकर बारे में आप मन ह हमन ला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त संगवारी हो, अउ कौन से टॉपिक में आप मन वीडियो देखना चाहत हो, हमन ला कमेंट बॉक्स में जरूर बताओ लिख के। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? संगवारी हो, ये तो हमर रहिस हे एक इन्फॉर्मेशन वीडियो बोल सकथन, जेकर बारे में आप ला बताहन। और बीच बीच में हंसी मजाक वाला भी वीडियो डालबो, कॉमेडी वीडियो। अउ अगर हमर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दूहू अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करू अउ बेल आइकॉन ला भी जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ संगवारी।